बुचिस्तान जे इलाइक़े गंदाखा जे मुख़्तलिफ़ शाखुनि में पाणी जी सख़्तु खोट सबब आबादगार परेशान हैं खीरथर केनाल जी कुख मां निकितलु गंदाखा नूरपुर मिठड़ी सीर माइनर हदेरो माइनर शाखुनि में पाणी जी खोट सबबु आबादगारनि जो हज़ारे एकड़नि ते पोखियलु सारियालो बिज सड़ी वियो आहे आबादगारनि जो किरोड़े रुपियनि जो नुक़सानु थियो आहे पासे पीअण जे पाणी जी पिणु सख़्तु खोट पैदा थियणु बैदि गंदा खा समेत भरपासे जा आबादगार रहवासी लॾ पलाण ते मजबूर थी विया आहिनि एतिजाज त घणा ई कया विया पर आबाशी अमलदारनि जे मथे में जूअ बि नथी चुरे आबादगारनि जो चवणु आहे त आबाशी अमलो पाणी जी मुंसिफानी तक़सीम में मुकमिल तौर ते नाकाम थी चुको आहे आबादगारनि कर्ज़ु खणी बिज पोखियो ऐं ॿियो ज़री सामान ख़रीदु कयो पर पाणी न हुअण करे थरियालो फ़सुलु न सघियो ऐं हालति असांजो इहे साड़ियुनि जो फ़सुलु हुयो रोमबा थियलु हुआ जेका जून में पाणी हलियो असांजे मई में आयो हुओ ॾह पंद्रहं ॾींहं में असां बिज काश्त कयासीं रोमबा कयासीं उन खां बाद पाणी असांजो बंदि थी वियो तव्हां ॾिसो त हाणे असां जेको आहे पंहिंजो माल माल जे करे पाणी पीअण कानि हाणे असां सफला कैनाल खां पाणी भरे था अचूं जेको जंहिं वटि बा साहिब हैसियत माण्हू आहिनि उन्हनि वटि जेको आहे त उहो पाणी आणे था सघनि बाक़ी हितां जा हारी और जेका ग़रीब किसान सभु जेका मज़दूर तबिको उहो ॾाढो परेशानु हाल आहे ऐं मुंहिंजे पोयां तव्हां ॾिसो था मेंहूं जेको चोवीह घंटनि में ॾेढ सौ लीटर हिकु मेंहिं पाणी पीए थी उन्हनि जे लाइ न आहे वग़ैरह सभु सुकी विया ए, एरिगेशन डिपार्टमेंट नाकाम थी चुको आहे असांखे जानबूझ के जेके जान असांजे जमाली बैल्ट जेकी तहसील गंदाखा में उन्हनि जान जानबूझ के बर्बादु कयो तो वञे जैमें असांजा सत अठ पाड़ा क़ौमनि जा सब ख़तमु थी मोतबर घराना जेको आहे हाणे लॾ पडणु शुरू थी वियो आहे एतिरे हदि हालात ख़राबु थी विया ज़हनी मरीज़ थी विया कंहिंखे घर वञनि था त लाइ परेशानी आहे त वञूं काॾे वञूं पाणी आणियूं ॿियो कारोबार कयूं इलाइक़ो वीरानी जो मंज़रु पेश करे थो तव्हां माल जानवर उहे परेशान लॻल पीअण खां ई पाणी न फसल सर असांजो हुकूमत खां पहिरें त वज़ीराज़म पाकिस्तान इमरान ख़ान ॿुधोसीं पीटीआई जी हुकूमत ईंदी इमरान ख़ान हीअं कंदो इमरान ख़ान हुअं कंदो इमरान ख़ान त असांजे लाइ कोई न कयो वरी असां ॿुधोसीं असांजे बलोचिस्तान जी, जी हुकूमत बाप पार्टी ठाही जंहिंमें जाम जाम कमाल साहबु वज़ीर आला थियो आहे उनखे असांजो गंदा तहसील नज़र नथो अचे त उते आया की ज़ुल्म हले थो उन्हनि सां हाणे जेका तबाह थी वई माण्हू मरनि था पिया काफ़ी हद ताईं नुक़सानु थियो असां वरी बि अपील कंदासीं खुदा असांखे जेको आहे पाणी ॾिनो वञे पीअण जो पाणी ॾिनो वञे एफ सी खे आंदो वञे एफ सी जे थ्रू सभु शाखनि खे टेल करायो वञो जेको पाणी पीअण खां थिए आबादी त ख़तम थी वई मसलो इहो आहे इलाइक़े में त तक़रीबन हर क़ौम हिते आबादु आहे जमाली बिरोही मरी बुकटी मक्सी हर क़ौम हिते आबाद आहे हिते असांखे जेको आहे पाणी असां वारो थी वियो सियासत जे हवाले सां हाणे गंदा खे शाख़ ते हर को चए थो न फलानो इहे कीअं फिलानो हे की, है पीतई अगरि हिकिड़ो शइ हर साल ॿ हज़ार ॾह ताईं इहो ई पाणी हुयो हर स सभिनि खे मिले पियो हाणे जेको आहे पंज सौ एकड़ मुंहिंजो सतटीह आर टी ते गंदा खे शाख़ ते उन्हनि जा बिज ऐं रुमियल जमीन सब सड़ी सांजे हिनी बदकिस्मती सा जिला जाफराबाद में टे एम पी ए आहिनि हिकिड़ो एम एन ए आहे हिकिड़ो सनेटर आहे भली तव्हां पी एच डी पी फंड ॾिसो इन में ॾिसो त असांजो रोज़ी ऐं असांजा बचनि जा पढ़ाई तालीम सभु शइ इन ज़रात ते आहे पाणी न थींदो त असां रोज़ी खां बि हैरान थींदासीं ऐं ॿिए नंबर ते असांजा तालीम त ता सभु रहिजी बाक़ी इन जे लाइ एम पीअनि ते फर्ज़ु आहे जो हुननि जाफराबाद में टे एम पी एक सेनेटर हिकु एम एन ए ऐं इहो असल ज़िम्मेवारी इन्हनि जो आहे छा वोटर आहियूं अॼु न जॾहिं खां पाकिस्तान ठहियो आहे गंदाखो तहसील मुकमिल तबा तक़रीबन इन खे थिए थो अॼु अप्रैल खां बाद पाणी आयो ई न आहे माल मवेशी पीअण खां इंसाननि खे इंमल पाणी न आहे बक़ाया एतिरो ज़ुल्म असां वटि थी वियो आहे जंहिं गंदाखो बि अथा उहो सीरवा बि अथा उहो जानवर बि ख़तमु इमहिल मिठड़ी शाख भी। खुबो शा खाए उन खे बि सिम जो पाणी ॾियनि था पाणी जो एतिरो बोरान करे पंहिंजे हथनि सां एतिरो तकलीफ़ में ऐं ख़ुदा ॼाणे थो इन महिल पाणी पीअण काई न आहे वॾो ज़ुल्म असां वटि इन टेम अरबो अरबनि जो नुक़सानु थी विया आहिनि

सैफुल्ला खां लॻल आहिनि हिननि खे बिल्डोज़ करे हिननि खे डोज़ करे पंहिंजे आवाम खे पाणी ॾिनो अॼु असांजो एम एन एम पी ए इंतिहाई ॾुख जो ॻाल्हि असांखे इहो थिए थो एम पी एम एन एन खां असांजो जो असां ख़ासि कर बग़ैर मुफ़ाद बग़ैर लालिच खां असां वोंट ॾिनऊं ईअं न की कुझु ले कुझु ॾे जो ॻाल्हि थियो आहे बग़ैर लालच खां हिननि खे वोट ॾिनऊं अॼु एम एन एम पी ए चवे वञनि की बाबा हिननि हे लालच ॾिनऊं असांखे बिजली न आहे पाणी न आहे रोड त ईअं बि ख़तमु आहे तक़रीबन सन उणिवीह सौ सतरि ॿाहतरि खां ठही वियो आहे उन खां बाद आहे ई न असांजो ॻाल्हाइण एम एन ए एम पी ओ जो आहे हिन महिल असां ते वञूं था या चीफ ते था चवनि था की बाबा एरिगेशन खे हिकिड़ो रुपियो ई मिले न आहे सिर्फ़ु जाफ़राबाद खे कीर्तर किनाल खे डिपार्टमेंट जे लाइ हिकिड़ो रुपियो न आहे जंहिंजे लाइ असांजे सरकारी मशीनरी ऐं ऑफिसर पंहिंजो डिपार्टमेंट में कमु करण जे लाइ हिकिड़ो रुपियो न आहे कोट थींदो इन जे लाइ ऑफिसर पाण बि ज़ाहिर न आहिनि इहो बहानो करे वेठा आहिनि की असांखे रुपियो ई नथो मिले असांजो एम एन एम पी ए खां खुदारा इलाइक़े खे बर्बादु कया अञा अॻने खां हर को पंहिंजो सोच

हेलो अब यो साउंड कासे न है अच्छा पानी न हो जने करे बिच बिच सडीया सब सडीया है कासे 108 बिच सडीयो साजो साबित हो सांड मिट्टी ने बतो सांड साबित हो बाबा मने सगो सुखे गोड़ दंगा रोड दंगा बिच जरी सई न है काफी आवाज रिसोदा है आवाज कुछ भी न है आवाज कासे न है मसरो यो साड पानी पीन जो भी काने कोई दुबन जो बाड़ा सवारी न है बेनवाणियों

पाणी असांखे पीअण खां न आहे सभु ज़ुल्म हिते आबादु पियो आहे पंजो छहो महीनो आहे त असांजो माण्हू मरे थो त उनजे वसूल जे लाइ बि साखो पाणी जरीकनि में खणी आणे उन वसूल ॾियूं था हाणे वेझे ॾींहनि में चिंजणी पौत थी वियो आहे सो बि टैक्सी ते पाणी आणे उनखे वसूलु करायोसीं शाह जो पोल्यूशन इहो ई आहे पाणी नथा ॾियनि पीअण खां आबादी त थियो आहे पीअण जेतिरो बि कोन्हे फसल फसल का शइ बि न आहे पंजे पंजे छह छह <laughs> हज़ारे हिकु माण्हू साड़ी जो वठी पोखियोसीं उहे त विया ख़तमु थी विया माल बि मरे थो छोले ते हा न वधीक पाण ॾिसो था असांजो निमाण इहो आहे जो वारी उॾी थोरे था अचूं असांजा शाखूं तव्हां ॾिसो था सुकी विया आहिनि तलाउ सुकी विया आहिनि

खबर ना घो अस हाँ तकरीबन सत्तर अठी अस्सी अठास बिज सड़ी वा दह बार पंद्रह अठास रूंबो सड़ी वह आनी था माल मरे तो इन मेल असो अरबन रुपये जो समझ करोड़ किोड़ डेढ़ जिर्फ़ असो सिर्फ़ मे जाी घर की ्ल क्या तो सिर्फ़ असो नुकसान थो है बाकी इलाको सो पा ठो पाणी मां पीअण जे लाइ बि न आहे मां फ़क़ीर खां आयो तालाब बि असांजो ॻोठ जो सुकी वियो टे तरफ़ पाणी आहे हिकु तरफ़ पाणी आहे बहक वारो सिंध तरफ़ सफला जे पर हाणे माल खे बि उहो ॾे नथा छॾनि पिया न और जान साहिब और नवाब साहिब खे अपील था कयूं जीअं अॻे छटीह घंटे जो कयाऊं पीअण जे लाइ ॾिनऊं अहिड़ो को छा करे त पीअण जे लाइ कम अस कमु अचे पाणी जो मस खां वठी असांजे क्राइसिस

इलाइक़े जे आवाम जो इहो डिमांड आहे की जेतिरो अवेलेबल पाणी आहे मौजूदु पाणी आहे उनजे मुताबिक़ असांखे नूरपुर सिस्टम जो जेको बि हिसो आहे मिले उन खां वधीक जे त डिमांड कयूं लेकिन उन जे बावजूदि जा जा पंज खां वठी हक़ूक सलब कया या या विया न ॾिना था बलोचिस जो मुज़ाहिरो कंदे खणे बलोचिस्तान सरकार खे घुरे त गंदाखा शाख़ जे मुख़्तलिफ़ शाखुनि जी, शाखुन जी पुछड़ीअ में पाणी जी खोट जो, जो नोटिस वठी पाणी पहुचाइण लाइ तकिड़ा क़दम खयां वञनि कैमरामैन अली अदर कंबराणी सां गॾु सलीम गोपांग सिन टी वी न्यूज़ गंदाखा बलोचिस्तान